मुबारक हो, लक्ष्मी आई आपके घर में। कोई छोरी हुई? अरे माँ, तू छोरी तो यूं उदास वेने बोले री, ज्यूं छोरी नी ने चोरी वी वे। माँ, थारे पोती वी है, पोती, थोड़ी तो राजी हो। अरे छोरी तो हुई है, पोतो होवतो तो घणी राजी होवती। हाँ भाई, भतीजो होवतो तो भुआ ही राजी होवती। भुआ नी चूनड़ी ओढ़ावा वाला आवतो तो राजी होवती। अरे बेन, थू तो मखतापणो कदी कोनी छोड़े। थारे तो बस लेवानी चीजे। मने ठा है, अबे थने लागे भतीजे ने तो देणो पड़ी। अरे ये सब क्या बातें हो रही है? आज के जमाने में कौन लड़का लड़की में भेदभाव करता है? देखा, डॉक्टर साहब भी कियो, आजकल कोई लड़का लड़की में भेदभाव नी करे। थे कण जमाना में रह गया? मारे तो दोईती आई है, मैं तो घणी राजी हुई। दोईती रो मुंडो को देखूं। देखो तो बेन सा, आ तो मां छोरी नैनी हती जण एड़ी री एड़ी लागती, सेम टू सेम इण जैड़ी। बेटा तू ठीक है? हाँ माँ, ठीक हूँ मैं। लो जणे, ए थे दोई हो नी, मां बेटो अठे ही से, ब्यान जी थे हो, अब मो तो है घरे जावो। ए मोटोड़ी बींदणी हाल, बेटा थू अठे कोई करी, थू ही हाल पीए। हाँ माँ, भतीजो वियो वेतो तो अठे रेवती भाभी कने। अरे, तू उदास क्यों होगी? खुश कोनी अपणे छोरी हुई? मैं तो घणी खुश हूँ, पर देखो नी, न जेठाणी सा, न सासू जी, नणंद बाई सा, छोरी ने हाथ में तक कोनी लीधी। ने सासू जी ने देखो नी, जेठाणी सा ने नणंद बाई सा किनी कोनी राखिया। मारी माँ एकली किनो किनो करी, मारो करी कि ने छोरी रो करी? अरे तू देन क्यों करे, मैं हूँ नी, मैं घणो ही हमाळूं बाबू ने तो। तोई जमाई सा, यूं तो कोनी जाणो सीजे ब्यान जी ने। मां छोरी री काई गलती? अबे इना हाथ में थोड़ी है तो छोरा छोरी। छोरी री कोई नजर कोनी उतारी। नजर कीकर उतारे? मैं उतार दूं, मने बता दो। अरे टाबर जन्मे जणे पया उवारे माथे, पछे दान धर्म करे, सीड़ियों ने सुगो देवे, गायों रे रजगो नाके, हैं? थोर माँ तो यूं ही गी पी, यूं ही नी कि टाबरों ने बतान जाओ। अब थोन कोई ठा पड़े, थोन बतान जावता तो थे ही करता। मैं घणा ही उवारू, मैं पया उवार दूं ने मैं चुगो नोका दूं। हाँ, ध्यान है, मैं मारे आंखें देखा वाली हूँ। जेठाणी सा रे छोरो हुओ तो नी, जद नी सासू जी खुद 500-500 री नोटा उवारी थी, नजर उतारी। ने इतना राजी हुआ, ने उने हाथ में ले लेन फिरिया, हेंग दिन हॉस्पिटल में, ने हेंग रात ही कोनी हुता, हेंग दिन छोरा ने राख्यो, मैं कनी हती, ने आज इन छोरी ने हाथ में तक कोनी लीधी, अरे इनो मुंडो तक कोनी देख्यो। कई कहूँ, मारी माँ री सोच ही छोटी है, छोरा छोरी में भेदभाव करे। तू देन मत कर, मैं मारी छोरी ने राजकुमारी ज्यूं राखूं। बेटा, इन टाइम इतनी देन कोनी करनी, माथा में भी छड़ी बेटा, माथो दुखी हारी उमर। तू अपन नी जमाई सा घणो ही करी, देन ही नी करनी। ओ हुणो के, तो काल हॉस्पिटल छुट्टी दे दे नी, तो पछे नी घरे आओ जणे, एक तो पहला बढ़िया गाड़ी सजवा दीजो, बढ़िया गाड़ी लेने आजो, जिनमें मैं मारी छोरी ने लेने हालूं। और हाँ, घरे मस्त डेकोरेशन करवाजो, बलून बीजा सजवाजो अने वे नी स्वागत में नी फूल विछवाजो अने पगलिया कराने सब तैयारी करवा दीजो। अरे हाँ, हाँ, वो तो मने ध्यान है। पछे नी भाई रे छोरो हुओ तो जण कितो घर सजायो तो अपोरे, हैं? और पछे अपोरे तो नी, अने विमला नी घणो ही शौक है करवा रो। थार नणद ने, विने कहूँ जो हेंग सजा दई। ठीक है, अच्छी तरह तैयारी करजो। जमाई सा, मीठो मुंडो करवाओ कि नी कराओ? हाँ, हाँ, काजू कतली अपोरे घरों वास्ते और बारे हेंग मोहल्ला में बांटा वास्ते पेड़ा, 5 किलो पेड़ा ला दूं। जमाई सा, इतो सब? हाँ, तो मारे घर में लक्ष्मी आई है, लक्ष्मी, और मैं घणो ही खुश हूँ, मारी बेटी हुई है। अरे बेटा तो भाग्य हूँ वेवे और बेटी तो सौभाग्य हूँ वेवे। वाह जमाई सा, थोरे जैड़ी होस थोरी माँ री वेती, तो मार छोरी कने अठे ऊभी रहती, मार छोरी नु लान महीने महीने इतनी दुखी कोनी वेवती। अब देन करी लान, कहूँ तो हूँ देन मत कर, बाकी अब देन थोड़ी घणी तो आवी से, ये हऊ ने जेठाणी ने यूं करे जणे। ठीक है सासू जी, थे थोड़ी देर ध्यान राखो, मैं बाजार जान फटाफट मिठाई लेना आऊं ने और घरे हेंग सजावट रो हेमोन दे दूं। ठीक है जमाई सा, मैं अठे ध्यान राख लूं। छोरी अभी दूध पीने हुती है, जो आज हुती रही थोड़ी देर। माँ, तू यार सोफा में थोड़ा आराम कर ले, अजे आ हुती है जब तक। पछे तू लाने एकली करी थाक जाई। कोई कोनी थाकूं मैं तो, दोईती हुई है, दोईती ने देख देख ने मन तो की उमंगो जागे री है। माँ, हाँ, हाँ, मन ठा तू घणी राजी हुई, बाकी थोड़ी देर आराम कर ले। ठीक है, मैं थोड़ी देर कमर पादरी करूँ पी। अरे देवर जी, थे ही आ गया। माँ, ये ले, थारी पोती री नजर उतारी जको एपैया रो चुगो नका दीजे, रजको दे दीजे। वेंडो वे गयो छोरो, क्यों बावळो वे रियो? छोरी हुई है, कोई छोरो कोनी हुआ। इतनी उवारी क्यों की थी? हाँ, जद थार पोतो हुओ तो तू खुद 500-500 री नोटो उवारे न पोतरा री नजर उतारी। अब थार पोतरी री नजर मैं उतारी तो भी थाने तकलीफ वे री है। ये ले पया। और माँ, कौन सा हलवाई कनु लाऊं? 5 किलो पेड़ा ला रियो हूँ और अपन घरे सब लोगों वास्ते 3 किलो काजू कतली ला रियो हूँ। अरे वेंडो हो गयो कोई? आज पहले गांव में कोई पेड़ा कोनी बांटे छोरी वेवे जणे। छोरी वेवे के जलेबी बांटे जलेबी। घी री नी वई तो तेल री वई तो हाली। जलेबी ला दे। थार देणी है तो आगती पागती चार पांच घरों में दे दे। हैं, गांव में बांटा री जरूरत कोनी। माँ, मैं तो पेड़ा और काजू कतली बांटू, बांटता वही जलेबी है गाँव वाला। मारे वास्ते तो मारी छोरी छोरा ती कम कोनी है, और ती बढ़ने है, लक्ष्मी आई है लक्ष्मी। बावळो वियो जको घणो सोरी सोरी करतो। थारे ज्यूं नवादू सोरी वी है। सोरी मलक में वेती आई है। कोई कोनी पेड़ा बांटे। हाँ, कोई कोनी काजू कतलियों बांटे। जलेबी बांटे। हाँ। माँ, खर्चो करूँ तो मैं करूँ रियो, मारे जेब में जाए, थने अतरी तकलीफ क्यों वे री है? सुन विमला, थने डेकोरेशन करनो आवे नी, तो काले नी था भाभी ने छुट्टी दई, छोरी ने था भाभी काल घरे आ जाई, तो घर सजा दीजे बलून ने वे जो फूल बीजा ने जो जो चीजे वे, welcome वगैरह ने जो जो वे मन के दे जको मैं बाजारू मंगवा दूं। अरे भाई, छोरी हुई है, कोई छोरो कोनी हुओ जो इतो स्वागत करो ने इतना सजावट करो ने। अरे मैं तो भूल ही गई, अपन तो याद ही कोनी आयो, अपन तो थाली कोनी बजाई। बीनणी, थुई कोई वेंडी है कोई? थाली कुण बजावे छोरी वेवे जणे? साजरो बजावे साजरो, कनी हुणाई कोनी देणो चीजे। थाली तो छोरो वे जणे वाजे। हैं, गांव में ठा पड़े, थाली वाजे जणे कि हाँ, इनोर घर में छोरो हुओ है, बेटो हुओ है। माँ, ये पया पकड़, मैं आयो 1 मिनट। सुन बींदणी, ए पैसा ले और चुगो मंगवा दे ने रजगो नी, उन्होंने कह दे जो प्रकाश भाई रे अठे रजगो वाड़े नोक दे गायो ने। सुन, कटी छाजरो पड़ियो वही लाओ, छाजरो बजा दे। ठीक है सासू जी। कई करे रियो? छोरी हुई है, छोरो कोनी हुओ जो थाली बजा रियो है। बधाई हो काकी सा, पोतरो वेवा री घणी घणी बधाई है। पोतरो कोनी हुओ है, छोरी हुई है। थोरे घरे थाली री आवाज हुण मैं तो दौड़ी उड़ी आई, मन लागो के बेटो हुओ है जो पेड़ा खवावणी। भाभी सा, पेड़ा ही खवावणो ने काजू कतली खवावणो। कई? पेड़ा ने काजू कतली? अरे छोरी हुई है, जलेबी बांटजो, जलेबी। अरे ए वावड़ा विया है, इन्होंने कोई ठा पड़े, हमजाड़ो ही कोनी हमजे। थालियों बजावे ने पेड़ा वोटी ने के मार छोरी रो स्वागत करो ने, घर सजावो ने, छोरी हुई है, कोई छोरो वेवतो तो स्वागत ही करता। हाँ, सुन ले, मारे वास्ते छोरा छोरी दोई बराबर है। थारे नजरों में भेदभाव है, मारे नजरों में कोनी है। मैं कहूँ रियो हूँ, मारे काले घर ही सजावणो है, ने हैंग स्वागत धूमधाम करनो है। थने थारी पोतरी री, ने थारी बींदणी री आरती उतारनी है। हाँ, मैं तो कोई उतारूँ नी, मोटोड़ी बींदणी कर देई। आई जेठाणी है, और बराबर ही से। माँ, ढोल भी बुलाणो है। बेंडो वे गयो के हैंग मिनख हासी गांव में ढोल बुलाई। अरे थू तो हसाई मिनख ने मोरे माती मिनख हासी के ए देखो इनोन को ठा पड़े कि नी पड़े। सोरी वी ने ढोल बजावे ने पेड़ा वोटे ने थालियों बजावे ने। एड़ा तो कोई कोनी विया। आज पहले गांव में सोरी रो स्वागत कोई कोनी कीधो एड़ो ढोल बजावे। ऐस तो बात है माँ, आजकल हेरों में तो छोरा छोरी में कोई भेदभाव नी करे, वटे तो घणा ही मोटा मोटा स्वागत ही करे। आज अपोरे गांव में अपो पहली बार छोरी रो एड़ो स्वागत करो के हैंग लोग देखता रह जाई। विमला, तू डेकोरेशन कर लेला? भाई, मारती तो कोनी होवे। छोरो होतो तो कोई हीक में विट्टी मिलती, अब छोरी हुई है तो कोई गाबर जोड़ी मिली, दोई जणा रे कोई 100-500 रुपया मिली। इतो सब मऊ काम कोनी होवे। थे देख लो, कनी कनो कराणो है तो इन थाने खुद ने करनो है तो ही। विमला, थारी भाभी ने मैं तो नी, छोरी पेट में हती नी, जदी होच लियो तो छोरो वई के छोरी वई, विमला रे तो सोना री चैन करवावो। अरे भाई, छोरो वे के छोरी वेवे, हेंग एक बराबर है। भेदभाव कुण करे आज रे जमाना में? कोई कोनी करे। हाँ, ने मैं भुआ हूँ जको डेकोरेशन करूँ, बढ़िया करूँ, एकदम फूलों, पूरो घर फूलों और डब्बू ने भर दूँ मैं तो। बढ़िया वेलकम लिखूँ ने सुस्वागतम लिखूँ ने सब बढ़िया तैयारी करूँ मैं तो। जणे स्वागत करो, जणे मने बुलाजो, मैं ही ढोल माथे डाव करूँ ने मैं ही फोटो पाड़ूँ। ढबू आतो है ने, बाबू आतो है ने। एक ये हेंग हुल्ला वे है। माले भाईयो हुयो के बेन हुई? बेन हुई है थारे। माँ, मारे बेन हुई। अब के मारे भी राखड़ी बांधी। ध्यान है, हर बार दोस्त मने चिढ़ाता, देख मारे हाथ में राखड़ी। अब के मारे भी राखड़ी बांधी मारी बेन, पछे मैं भी मारे सारा दोस्तां ने बताऊं। काको सा, मने भी बेन कने लेके जाओ नी, मैं उने देखूं। बेटा, काले घरे आजे नी, जद घणो हारो रमाड़जे। एक माँ, छोरो कितो राजी हुयो ने बेन आई है। माँ, तू छोरा छोरी में इतो भेदभाव करे। अरे माँ, एक मिनख ने धरती माथे आवा वास्ते, जन्म लेवा वास्ते एक माँ री जरूरत पड़े, और वा माँ भी तो एक छोरी है, एक औरत है। माँ, बेटो तो सिर्फ एक कुल रो मान बढ़ावे, बेटियां दो दो कुल रा मान बढ़ावे, पीयर सासरा रो। बेटियां रा संस्कार हूँ पीयर सासरो स्वर्ग बन जावे। माँ, तू ही बता, जो बेटी ना होती तो बेन कठूं मिलती, जो बेटी ना होती तो बहू कठूं मिलती, जो बेटी ना होती तो माँ कठूं मलती? बता माँ, बेटी है तो संसार हाल रियो है। अरे माँ, जाणूं हूँ कि मिनख री घणी अनमें मान है कि हाँ, बेटो होणो चीजे, बेटो बहुत जरूरी है, वंश बढ़ावे, पर बेटियां भी तो इण घर रो कुल रो मान बढ़ावे। हाँ बेटा, तू बात तो सही कह रियो है। वैसे बेटा ती ज्यादा माँ बापू माथे जीव ही बेटियों देवे। माँ, तू खुद एक बेटी हो ने एक बेटी रे जन्म माथे खुश कोनी होवे, आच्छी बात थोड़ी है। देवर जी सही कह रिया है, बेटी बेटा दोनों एक बराबर है। देवर जी चालो, मैं देराणी कने नी हॉस्पिटल में रह जाऊँ, उनरी माँ एकला है तो वे की कण करी, और ननंद बाई सा अठे सब तैयारी कर दई, और चुगा देणा, रजगा देणा, ये सब सासू जी कर लई। ठीक है, चालो जणे। देखो सा, बेटा बेटी एक बराबर है। जो थे बेटा रे जन्म माथे इतना खुश वेवो, नी तो स्वागत करो, ढोल बजावो, मिठाइयाँ बांटो, पेड़ा बांटो, तो बेटी रे जन्म माथे पाछा मत हरकजो। बेटी रे वास्ते भी तो सब करजो, जद थोने भी अंदर ती खुशी मिलला, क्योंकि बेटी है तो माँ है, बेटी है तो बहू है, बेटी है तो बहन है, बेटी है तो घर में खुशियाँ है। आप लोगों ने वीडियो पसंद आयो तो इण वीडियो ने जरूर जरूर लाइक करजो, आगे ती आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो। और एड़ा घर में तो जरूर भेजजो जिण घर में बेटियों हाथे घणो भेदभाव वेवे, और नई बेटियां आई है, जन्म हुयो है, उना घर में जरूर भेजजो, ताकि वे भी बेटियों रो घणो सम्मान करे, इनरो स्वागत करे और बेटियों रे जन्म माथे घणा खुश होवे।